ओम शांति। अजीज मलिक आएगा 28 सितंबर 2025। मेरा लाल करे चलता मीठे मीठे गारा सभिनि खे ख़ुशख़बरी ॿुधायो कि हाणे वरी खां विश्व में शांति स्थापना थिए थी। बाबा आया आहिनि हिकु आदि सनातन देवी देवता धर्म जी स्थापना करणु। प्रश्न आहे, तव्हां ॿारनि खे बार बार यादि में रहण जो इशारो छो ॾींदा आहिनि? उत्तर आहे, श्री एवर हेल्दी ऐं सिधा पावन ठाहिण लाइ आहे ही यादि। इन जे लाइ जॾहिं बि टाइम मिले यादि में रहो। सवेरे सवेरे सनानु आदि करे पोइ एकांत में चकर लॻायो या वेही रहो। हिते त कमाई ई कमाई आहे। यादि सां ई विश्व जा मालिक ठही सघंदा। बाबा जी यादि सां ई विश्व जा मालिक ठही सघंदा। ओम शांति। मिठे मिठे ॿार ॼाणंदा आहिनि कि हिन समय सभी विश्व में शांती चाहींदा आहिनि। ये आवाज़ ॿुधंदा रहंदा आहिनि कि विश्व में शांती कीअं थिए, परंतु विश्व में शांती कॾहिं हुई जो पोइ हाणे चाहींदा आहिनि, इहे कोई न ॼाणंदो आहे। तव्हां ॿार ई ॼाणंदा आहियो विश्व में शांती हुई जॾहिं हिन लक्ष्मी नारायण जो राज्य हुयो। हाणे ताईं बि लक्ष्मी नारायण जे मंदर ठाहींदा रहंदा आहिनि। तव्हां कोई खे बि ॿुधाए सघंदा आहियो विश्व में शांति 5000 वर्ष पहिरियों हुई, हाणे वरी स्थापना थिए थी। केरु स्थापना कंदा आहिनि इहे मनुष्य न ॼाणंदा आहिनि। तव्हां ॿारनि खे बाबा सम्झायो आहे, तव्हां कंहिंखे बि सम्झाए सघंदा आहियो, तव्हां लिखी सघंदा आहियो, परंतु हाणे ताईं कोई खे हिमत न आहे जो कंहिंखे लिखे कि विश्व में शांति 5000 वर्ष पहिरियों हुई, हाणे वरी स्थापना थिए थी। अख़बार में आवाज़ ॿुधंदा त आहिनि, सभु चाहींदा आहिनि विश्व में शांति थिए। लड़ाई आदि थींदी त मनुष्य विश्व में शांति जे लाइ यज्ञ रखंदा आहिनि। कहिड़ो यज्ञ? रुद्र यज्ञ रचंदा आहिनि। हाणे ॿार ॼाणंदा आहिनि हिन समय बाप जेके रुद्र शिव चइबो आहे, उन्हनि ज्ञान यज्ञ रचियो आहे। विश्व में शांति हाणे स्थापना थिए थी। सतयुगी नई दुनिया में जाते शांति हुई, ज़रूरु राज्य करण वारा भी हूंदा न। सतयुग बाबा चवनि था विश्व में शांति हुई, हाणे स्थापना थिए थी। सतयुग नई दुनिया में जाते शांति हुई, ज़रूरु राज्य करण वारा भी हूंदा। निराकारी दुनिया जे लाइ त न चईंदासीं न विश्व में शांति। विश्व में शांति मतिलबु माण्हू बि हुजनि ऐं शांति बि हुजे। हुते त आहे ई शांति निराकारी दुनिया में। विश्व मनुष्यनि जी हूंदी आहे न, निराकारी दुनिया खे विश्व न चईंदासीं, उहा आहे शांति धाम। बाबा बार बार सम्झाईंदा रहंदा आहिनि, पोइ बि कोई भुलिजी वेंदा आहिनि। कोई जी बुद्धि में आहे उहो सम्झाए सघंदा आहिनि विश्व में शांति कीअं हुई। हाणे वरी खां स्थापना थिए थी। विश्व में शांति हाणे वरी खां स्थापना थिए थी। बाबा चईंदा आहिनि हीअं उन्हनि खे ॿुधाइनि। कोई सम्झाए सघंदो आहे हाणे कीअं स्थापना थिए थी विश्व में शांति। इहे कंहिंखे सम्झाइणु ॾाढो सहज आहे। भारत में जॾहिं आदि सनातन देवी देवता धर्म जो राज्य हुयो त हिकु धर्म ई हुयो, विश्व में शांति हुई। इहे ॾाढी सहज सम्झाइण जी ऐं लिखण जी ॻाल्हि आहे। वॾे वॾे मंदर ठाहिण वारनि खे बि तव्हां लिखी सघंदा आहियो विश्व में शांति अॼु खां 5000 वर्ष पहिरियों हुई, जॾहिं इन्हनि जो राज्य हुयो, जंहिंजो तव्हां मंदरु ठातो आहे। भारत में इन्हनि जो राज्य हुयो, ॿियो कोई धर्म ई न हुयो। इहे त सहज आहे न। इहे साइनप जी ॻाल्हि आहे, सयानप जी ॻाल्हि आहे। ड्रामा अनुसार अॻियां हली सभु सम्झी वेंदा।
तव्हां इहे ख़ुशख़बरी सभिनि खे ॿुधाए सघंदा आहियो, छपाए बि सघंदा आहियो हिकु ब्यूटीफुल कार्ड ते। विश्व में शांती अॼु खां 5000 वर्ष पहिरियों हुई, जॾहिं नई दुनिया नयो भारत हुयो, लक्ष्मी नारायण जो राज्य हुयो। हाणे वरी खां विश्व में शांती स्थापना थिए थी। ये ॻाल्हियूं सिमरन करण सां ई तव्हां ॿारनि खे ॾाढी ख़ुशी रहणी खपे। तव्हां ॼाणंदा आहियो, बाबा खे यादि करण सां ई असां विश्व जा मालिक ठहिण वारा आहियूं। बाबा खे यादि करण सां ई असां विश्व जा मालिक ठहिण वारा आहियूं। सॼो मदार तव्हां ॿारनि जी पुरुषारत ते आहे। बाबा सम्झाईंदा आहिनि, जो बि टाइम मिले बाबा जी यादि में रहो। जो बि टाइम मिले बाबा जी यादि में रहो। सवेरे में सनानु करे पोइ एकांत में चकर लॻायो या वेही रहो। हिते त कमाई ई कमाई आहे न। एवर हेल्दी सदा पावन ठहिण लाइ ही यादि आहे। एवर हेल्दी ऐं सदा पावन ठहिण लाइ ही यादि आहे। हिते भल सन्यासी पवित्र आहिनि त बि बीमार ज़रूरु थींदा आहिनि। इहा आहे रोगियुनि जी दुनिया, न उहा आहे निरोगी दुनिया। ये बि तव्हां ॼाणंदा आहियो, दुनिया में कंहिंखे छा पतो कि स्वर्ग में सभु निरोगी हूंदा। स्वर्ग कंहिंखे चइबो आहे, कंहिंखे पतो ई न आहे। तव्हां हाणे ॼाणंदा आहियो, बाबा चईंदा आहिनि कोई बि मिले त तव्हां सम्झाए सघंदा आहियो। सम्झो कोई राजा रानी पंहिंजे खे कहलाईंदा आहिनि। हाणे राजा रानी त कोई आहे न, चओ तव्हां हाणे राजा रानी त न आहियो, इहे बुद्धि सां कढणो खपे। महाराजा महारानी भी लक्ष्मी नारायण जी राजधानी त महाराजा महारानी श्री लक्ष्मी नारायण जी राजधानी त हाणे स्थापना थिए थी त ज़रूरु हिते कोई राजा रानी न हुजणो खपे, है न। असां राजा रानी आहियूं इहा बि भुलिजी वञो। ऑर्डिनरी मनुष्य जे मुआफ़िक़ हलो। इन्हनि वटि बि पैसा सोना आदि रहंदा आहिनि। हाणे क़ाइदो पास थिए थो, इहे सभु वठी वठंदा, पोइ कॉमन मनुष्य जे मुआफ़िक़ थी वेंदा। इहे बि युक्तियूं रचनि था न, गायन बि आहे न, कंहिंजी दॿी रही दूर में कंहिंजी राजा खाए। हाणे राजा कोई जी खाईंदो न आहे। राजायूं त आहिनि न, प्रजा ई प्रजा जो खाए थी। अॼुकल्ह जो राज्य ॾाढो वंडरफुल आहे। जॾहिं बिल्कुलु राजाउनि जो नाम निकिरी वेंदो, पोइ असांजी राजधानी स्थापना थींदी। पोइ पहिरियों लक्ष्मी नारायण जी 1 2 3 हीअं पूरे 8 राजधानी, पोइ त्रेता युग जी 12 राजधानी हूंदी। हाणे तव्हां ॼाणंदा आहियो, असां उते वञूं था जिते विश्व में शांती हूंदी। आहे ही सुखदाम सतोप्रधान दुनिया। असां हुते वञण जे लाइ पुरुषार्थ करूं था। असां हुते वञण लाइ पुरुषार्थ करूं था। बच्चियों भपके सां उथी करे सम्झाइनि, ॿाहिरि सिर्फ़ु आर्टिफिशियल भपको न खपे, अंदरि उहा ख़ुशी, उहो निश्चय, उहा बाबा जे मथां, बाबा सां प्यार, बाबा जी दुनिया सां में वञण जी ख़ुशी जो बाबा असांजे लाइ ठाहिनि था। इहे असांजे अंदरि जॾहिं अहिड़ो वीचार सागर मंथन हलंदो, तॾहिं त उहो नेचुरल भपको, नेचुरल रीति सां असां उन्हनि खे सम्झाए सघंदासीं न, आर्टिफिशियल भपको न। अॼुकल्ह त आर्टिफिशियल बि ॾाढा निकिता आहिनि। हिते त पक्का ब्रह्मा कुमार कुमारियूं खपनि। तव्हां ब्रह्मण ब्रह्मा बाप सां गॾु विश्व में शांति जी स्थापना जो कार्य करो था। असां ब्रह्मण हाणे ब्रह्मा बाबा सां गॾु विश्व में शांति जो कार्य करूं था। अहिड़ी शांति स्थापना करण वारा ॿार ॾाढा शांत चित ऐं ॾाढा मिठा खपनि। छो जी ॼाणंदा आहिनि, असां लिमिट ठहिया आहियूं विश्व में शांति स्थापना करण जे लाइ। त पहिरियों असां में ॾाढी शांती खपे। बातचीत बि ॾाढी आहिस्ते आहिस्ते, ॾाढी रॉयल्टी सां करणी आहे।
तव्हां बिल्कुलु गुप्त आहियो। तव्हांजी बुद्धि में अविनाशी ज्ञान रत्न जो खज़ानो भरियलु आहे। बाप जा तव्हां वारिस आहियो न, जेतिरो बाप वटि खज़ानो आहे तव्हां वटि बि पूरो भरणो खपे। तव्हांजी बुद्धि में बि उहो पूरो खज़ानो हुजणो खपे। सॼी मिल्कियत तव्हांजी आहे, परंतु उहा हिमत न आहे त वठी न सघे। बाबा वटि जेतिरो बि ज्ञान गुण शक्तियूं आहिनि सभु असांजे लाइ ई आहिनि, लेकिन उनखे धारण करण लाइ हिमत खपे। वठण वारा ई ऊच पद पाईंदा। कोई सम्झदार ॾाढो वॾो शौक़ु, कोई खे सम्झाइण जो ॾाढो वॾो शौक़ु खपे। असांखे भारत खे वरी खां स्वर्ग ठाहिणो आहे। धंधो आदि कंदे साथ में इहा बि सर्विस करणी खपे। हिन करे बाबा जल्दी कंदा आहिनि, पोइ बि थींदो त ड्रामा अनुसार ई आहे। हर हिकु पंहिंजे टाइम ते हले थो। ॿारनि खे बि पुरुषार्थ कराइनि था। ॿारनि खे निश्चय आहे कि हाणे बाक़ी थोरो समय आहे, इहे असांजो अंतिम जन्म आहे, पोइ असां स्वर्ग में हूंदासीं। इहे दुखधाम आहे, पोइ सुखधाम हूंदो। भले केतिरी बि जल्दी करो, लेकिन थींदो त सभु पंहिंजे टाइम ते। हर हिकु पंहिंजे टाइम ते हले थो। ॿारनि खे बि पुरुषार्थ बाबा कराईंदा रहंदा आहिनि। ॿारनि खे निश्चय आहे कि हाणे बाक़ी थोरो समय आहे, इहा असांजो अंतिम जन्म आहे, पोइ असां स्वर्ग में हूंदासीं। अॼु असां हिते आहियूं, कल्ह परमधाम में हूंदासीं, पोइ स्वर्ग में वेंदासीं। कि मतिलबु सेकेंड में सभु ख़तमु थी वेंदो। सोचो, उहो सेकेंड में विदेश में बॉम्ब ब्लास्ट थींदो, भारत में नेचुरल क्लैमिटी, सभु हाय कंदा। भूकंप थियण में टाइम लॻंदो आहे, बॉम्ब फुटण में टाइम लॻंदो आहे। बाबा त चाहिनि हाणे हिन सेकेंड सभु ख़तमु थी वेंदो। सभिनी जी आत्मायूं परमधाम में पहुची वेंदियूं और नई दुनिया जी लाइफ कंस्ट्रक्शन शुरू थी वेंदी। केॾी जल्दी ॾिसो, अचानक तव्हां ॾिसो कीअं झरने में माण्हू सनानु थो करे ऐं हिकदमि पाणी जो बहाव आयो ऐं वही करे हली वियसि। हाणे माण्हू ॾिठो भई कोई पाणी वाणी न, सभु ठीकु आहे, ऐं पुठियां हिकदमि पाणी हिकदमि बहाव सां अचे थो, कंहिंखे पतो बि नथो लॻे और सेकेंड में सभु विया पाणी टाटा बाय बाय करे। त ॾिसो था न, त बाबा जैसे कि चवनि था कि हर सभु कुझु पंहिंजे टाइम ते वेंदो। ॿारनि खे बि पुरुषार्थ कराइनि था। ॿारनि खे निश्चय आहे कि हाणे बाक़ी समय थोरो आहे, इहे असांजो अंतिम जन्म आहे, पोइ असां स्वर्ग में हूंदासीं। इहे दुखधाम आहे, पोइ सुखधाम में वेंदासीं। ठहिण में टाइम त लॻंदो आहे न, इहे विनाश नंढो थोरी आहे। जीअं नयो घर ठहींदो आहे त पोइ नए घर जी ई यादि ईंदी आहे न, उहा आहे हद जी ॻाल्हियूं। हुन में कोई संबंध आदि थोरी बदिली वेंदा आहिनि, उहा हद जी ॻाल्हियूं आहिनि। दुनिया में जो बि हूंदियूं आहिनि हुन में कोई संबंध आदि थोरी बदिलंदो आहे न, मतिलबु नए घर में वेंदा आहिनि। हिते त असांजे नए घर वेंदासीं त सभु संबंध आदि सभु नया मिलंदासीं। ये पुरानी दुनिया ही बदलनी आहे। पोइ जो रीति पर्दा, जो सुठी रीति पर्दा, उहो राजा ई कुल में ईंदा, न त प्रजा में हली वेंदा। ॿारनि खे ॾाढी ख़ुशी हुजणी खपे। बाबा सम्झायो आहे 50-60 जनम तव्हां सुख पाईंदा आहियो। द्वापर में बि तव्हां वटि ॾाढो धन रहंदो आहे, दुख त पोइ ईंदो आहे। राजायूं जॾहिं आपस में लड़ंदा आहिनि, फूट पईंदी आहे, तॾहिं दुख शुरू थींदो आहे। पहिरियों त अनाज आदि बि ॾाढो सस्तो हूंदो, फेमन आदि बि पोइ बाद में पईंदा।
फेमन आदि बि बाद में पवंदा। तव्हां वटि ॾाढो धन रहंदो। तमो प्रधान से सतो प्रधान में धीरे धीरे ईंदा वेंदा। तमो प्रधान खां सतो प्रधान में असां धीरे धीरे ईंदा वेंदासीं। ऐं असां अचूं था ऐं सतो प्रधान खां तमो प्रधान बि धीरे धीरे ईंदासीं। तव्हां ॿारनि खे अंदरि में ॾाढी ख़ुशी रहणी खपे। ख़ुदि खे बि ख़ुशी न हूंदी, शांती न हूंदी त विश्व में शांती छा स्थापना कंदी? विश्व में शांती छा स्थापना कंदी? ॾाढनि जी बुद्धि में अशांती रहंदी आहे। बाबा ईंदा ई आहिनि शांती जो वरदान ॾियणु। चईंदा आहिनि मूंखे यादि करो त तमो प्रधान ठहिण जे कारण जो आत्मा अशांत थी वई आहे, उहो यादि से सतो प्रधान शांत थी वई। परंतु ॿारनि में यादि जी महिनत पहुचंदी ई न आहे। यादि में न रहण जे कारण पोइ माया जा तूफ़ान ईंदा आहिनि। यादि में रही करे पूरो पावन न ठहींदा त पोइ सजा खाइणी पवंदी। पद बि भ्रष्ट थी वेंदो। ईअं न सम्झणो आहे स्वर्ग में त अची वेंदासीं। अरे मार खाई करे पाई पैसे जो सुख पाइण इहो कोई सुठो आहे छा? मनुष्य उच्च पद पाइण जे लाइ केतिरो पुरुषार्थ कंदा आहिनि। ईअं न कि जो मिलियो सो सुठो। ईअं कोई न हूंदो जो पुरुषार्थ न कंदो। पुरुषार्थ खे करिणो खपे न। भीख मांगण वारा फ़क़ीर माण्हू बि पाण वटि पैसा इकट्ठा कंदा आहिनि। पैसनि जे लाइ सभई बुखा हूंदा आहिनि न। पैसा सां हर ॻाल्हि जो सुख हूंदो आहे न। तव्हां ॿार ॼाणंदा आहियो असां बाबा सां अथाह धन वठंदा आहियूं। पुरुषार्थ घटि कंदा त पोइ धन बि घटि ॾींदो। मतिलबु बाबा चईंदा आहिनि न 50-60 वर्ष ताईं असां वटि धन रहंदो। त उहो धन बि हाणे जे हिसाब भले बाबा चईंदा आहिनि द्वापर युग कर्मनि अनुसार धन मिले, लेकिन सत्य त्रेता जो बि जो धन हूंदो सभु त हली न वेंदो न। हेठि कुझु कुझु चीजूं ईंदियूं न। त असां वटि धन रहंदो अगरि हाणे असां सुठो पुरुषार्थ कंदासीं। बाप धन ॾींदा आहिनि। चईंदा बि आहिनि धन आहे त अमेरिका आदि चकर लॻायो। पुरुषार्थ कमु कंदव त धन बि घटि मिलंदो। बाबा धन ॾींदा आहिनि। चईंदा आहिनि धन आहे त अमेरिका आदि में चकर लॻायो। तव्हां जेतिरो बाप खे यादि कंदव, सर्विस कंदव, ओतिरो सुख पाईंदव। तव्हां जेतिरो बाप खे यादि कंदव, सर्विस कंदव, ओतिरो सुख पाईंदव। बाप हर ॻाल्हि में पुरुषार्थ कराईंदा आहिनि, ऊच ठाहींदा आहिनि। सम्झंदा आहिनि ॿार नाम बालो कंदा असांजे कुल जो। तव्हां ॿारनि खे बि ईश्वर कुल जो बाप जो नाम बालो करिणो आहे। इहे 7 बाप, 7 टीचर, सतगुरु ठहिणो। ऊच ते ऊच बाप, ऊच ते ऊच सचो सतगुरु बि आहे। ऊच ते ऊच बाप त ऊच ते ऊच असांजो सचो सतगुरु बि आहे। इहे बि सम्झाइबो आहे कि गुरु हिकु ई हूंदो आहे, ॿियो न कोई। सर्व जो सदगति दाता हिकु आहे। इहे बि तव्हां ॼाणंदा आहियो। हाणे तव्हां पारसपुरी ठहो था। पारसपुरी जे पारसनाथ राजा रानी ठहींदा आहियो। केतिरी सहज ॻाल्हि आहे। भारत गोल्डन एजेड हुयो। विश्व में शांती कीअं हुई इहो तव्हां हिन लक्ष्मी नारायण जे चित्र सां सम्झाए सघंदा आहियो। हेवन में शांती हुई, हाणे हेल आहे, इन में अशांती आहे। हेवन में ये लक्ष्मी नारायण रहंदा हुया। श्री कृष्ण के लॉर्ड कृष्णा बि चईंदा आहियूं। श्री कृष्ण भॻवान बि चईंदा आहियूं। हाणे लॉर्ड त ॾाढा आहिनि।
जंहिं वटि लैंड अर्थात ज़मीन जास्ती हूंदी आहे उनखे लैंडलॉर्ड चइबो आहे। त श्री कृष्ण त विश्व जो प्रिंस हुयो जंहिं विश्व में शांती। ये भी कंहिंखे पतो न कि राधे कृष्ण ही लक्ष्मी नारायण ठही। राधे कृष्ण ही लक्ष्मी नारायण ठाहींदा आहिनि। तव्हांजे लाइ माण्हू केतिरी ॻाल्हियूं ठाहींदा आहिनि, हंगामो मचाईंदा आहिनि, चईंदा आहिनि इहे त भाउ भेण ठाहींदा आहिनि। सम्झाइबो आहे प्रजापिता ब्रह्मा जे मुख वंशावली असां ब्राह्मण आहियूं। जंहिंजे लाइ ॻाईंदा आहिनि ब्राह्मण देवी देवताए नमो। ब्राह्मण बि उन्हनि खे नमस्ते कंदा आहिनि छो जी उहे सचा भाउ भेण आहिनि। पवित्र रहंदा आहिनि। ब्राह्मण भी उन्हनि खे नमस्ते कंदा आहिनि। ब्रह्मा सरस्वती और जो ब्राह्मण हुया श्री वो पवित्र रहंदा हुया। त पवित्र जी छो न इज़त कंदा। कन्या पवित्र आहे त हुनजा बि पांव पईंदा आहिनि। ॿाहिरि जो विज़िटर्स ईंदा आहिनि उहे बि कन्या खे नमन कंदा आहिनि। हिन समय कन्या जो एतिरो मान छो थियो आहे छो जी तव्हां ब्रह्मा कुमार कुमारियूं आहे न, मेजॉरिटी त कन्या आहिनि। जी शिव शक्ति पांडव सेना ॻायल आहे न, इन में मेल बि आहे त फीमेल बि आहे। मेजॉरिटी फीमेल जी आहे, माताउनि जी। इन करे ॻाइबो आहे कुमारनि जो त जो सुठी रीति पढ़ंदा उहो ऊच पद पाइनि। हाणे त सॼी वर्ल्ड जी हिस्ट्री जोग्राफी ॼाणे विया आहियो। चकर ते बि सम्झाइणु ॾाढो सहज आहे। भारत पारसपुरी हुयो, हाणे पत्थरपुरी आहे। त हाणे सभी पत्थर ठहे, पत्थर नाथ नातनियूं ठहियव। तव्हां ॿार हिन 84 जन्मनि जे चकर खे ॼाणंदा आहियो। हाणे वञिणो आहे घर त बाप खे यादि करणु। बाबा चईंदा आहिनि तव्हां समय आयो हिन सृष्टि जा। त असांजे अंदरि जॾहिं संकल्प ईंदो त हाणे असीं सभिनि खे परमधाम घर हलिणो आहे। असीं सभिनि खे परमधाम घर हलिणो आहे। तॾहिं समय नज़दीक ईंदो। बाबा खे यादि करो त घर हली वेंदो जंहिंसां पाप कटजंदा। परंतु बाप जी यादि जी महिनत पहुचती न आहे छो जी अलबेलोपन आहे न, सवेरे उथंदा ई न आहिनि। अगरि उथंदा त मज़ो न ईंदो, निंड अचणु लॻंदी त पोइ सुम्ही पईंदा, होपलेस थी वेंदा आहिनि। बाबा चईंदा आहिनि ॿार ये युद्ध जो मैदान आहे, हिन में होपलेस न थियो। इन में यादि जे बल सां ई माया ते जीत पाइनि। इन में महिनत करणी आहे। ॾाढा सुठा ॿारनि खे यथार्थ रीति यादि न कंदा आहिनि। चाट न रखण सां घाटो पइजी वेंदो। चाट रखण सां घाटे फ़ाइदे जो पतो पइजी वेंदो। चईंदा आहिनि चाट त मुंहिंजी अवस्था में कमाल करे छॾियईं। अहिड़ा वीला कोई चाट रखंदा आहिनि। इहे बि ॾाढी महिनत आहे। ॾाढा सेंटर्स ते झूठा बि वञी करे वेही रहंदा आहिनि, विक्रम कंदा रहंदा आहिनि। बाप जे डायरेक्शन ते अमल न करण सां ॾाढो नुक़सानु करे ॾींदा आहिनि। ॿारनि खे पतो थोरी पवंदो आहे निराकार चईंदा आहिनि व साकार। ॿारनि खे पतो न पवंदो आहे कि कहिड़ो पॉइंट निराकार बाबा चवनि था कि साकार। ॿारनि खे बार बार सम्झाइबो आहे हमेशह सम्झो शिव बाबा डायरेक्शन ॾींदा आहिनि त तव्हांजी बुद्धि हुते लॻी वेंदी शिव बाबा।
अॼुकल्ह सगाई थींदी आहे त चित्र ॾेखारींदा आहिनि, अख़बार में बि विझंदा आहिनि त हिननि जे लाइ ईअं सुठा घर खपे। दुनिया जो छा हाल थी वियो आहे, छा थियण जो आहे? तव्हां ॿार ॼाणंदा आहियो अनेक प्रकार जी मतियूं आहिनि। तव्हां ब्राह्मणनि जी आहे हिकु मत, विश्व में शांति स्थापना करण जी मत आहे। विश्व में शांति स्थापना करण जी मत आहे। तव्हां श्रीमती विश्व में शांति स्थापना कंदा आहियो। बाबा खे बि ॿारनि खे बि शांति में रहणो पए। जो कंदुसि सो पाईंदव त ॾाढो घाटो आहे, जन जन्मांतर जो घाटो आहे। ॿारनि खे चईंदा आहिनि पंहिंजो घाटो ऐं फ़ाइदो ॾिसो। चार्ट ॾिसो, असां कंहिंखे दुख त न ॾिनो। बाबा चईंदा आहिनि तव्हांजो हीअ समय हिकु हिकु सेकेंड मोस्ट वैल्यूबल आहे। मोचड़ो खाई करे मानी टुकड़ो खाइणु उहो छा वॾी ॻाल्हि आहे, है न? मोचड़ो खाई करे मानी टुकड़ो खाइणु त उहो छा वॾी ॻाल्हि आहे। इन करे असांखे ॾाढो सावधान थी करे हलणो पए। ॾाढो ख़ुदि ते ख़बरदारी रखणी आहे, पंहिंजो काटो न विझणो आहे। त तव्हां ॾाढा धनवान ठहिणु चाहींदा आहियो न। पहिरियों जो पूजा आहिनि उन्हनि खे ई पुजारी ठहिणो आहे। एतिरो धन हूंदो, सोमनाथ जो मंदरु ठातो, तॾहिं त पूजा करूं न। सोमनाथ जो एॾो सुठो मंदरु ठातनि, तॾहिं त पूजा आदि कंदा न। इहे बि हिसाबु आहे न, इहे बि हिसाबु आहे। ॿारनि खे पोइ बि सम्झाईंदा आहिनि चार्ट रखो त ॾाढो फ़ाइदो थिए। नोट करणो खपे, सभिनि खे पैगाम ॾींदा वञो। चुप करे वियो, सभिनि खे पैगाम ॾींदा वञो। चुप करे न वियो। ट्रेन में बि तव्हां सम्झाए करे लिटरेचर ॾियो। चओ ये करोड़नि जी मिल्कियत आहे। लक्ष्मी नारायण जो भारत में जॾहिं राज्य हुयो त विश्व में शांति हुई। वो जो लिटरेचर आहे वो करोड़नि जी मिल्कियत आहे। श्री बाबा चवंदा आहिनि हिकु हिकु ज्ञान रतन लख रुपए जो आहे, त हुन हिसाब सां केॾो पैसा हूंदा। लक्ष्मी नारायण जो भारत में राज्य हुयो त विश्व में शांति हुई। हाणे बाप वरी खां राजधानी स्थापना करण ईंदा आहिनि। तव्हां बाप खे यादि करो त विक्रम विनाश थिए, विश्व में शांति। तव्हां बाप खे यादि करो त सभु विक्रम विनाश थी वेंदा, विश्व में शांति थी। अच्छा, मीठी मीठी सिकी लॻे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार और गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी से सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। तव्हां जे लाइ मुख्य सार, असां विश्व में शांति स्थापना करण जे निमित्त ब्राह्मण आहियूं। असांखे ॾाढो शांतित रहणो आहे। बातचीत ॾाढी आहिस्ते रॉयल्टी सां करणी आहे। ॿियो आहे अलबेलोपन छॾे यादि जी महिनत करणी आहे। कॾहिं बि होपलेस न थियणो आहे। वरदाना पेपर में घबराइण जे बजाय फुल स्टॉप ॾेई करे फुल पास थियण वारा सफलता मोड़ण खपे। जॾहिं कंहिं बि प्रकार जो पेपर ईंदो त घबराईंदा न, क्वेश्चन मार्क में न अचो इहे छो थियो, हिन सोचण में टाइम वेस्ट न करो। क्वेश्चन मार्क ख़तमु ऐं फुल स्टॉप। जॾहिं क्लास चेंज थींदी अर्थात पेपर में पास थींदा,
जॾहिं फुल स्टॉप लॻाईंदा तॾहिं क्लास चेंज थींदी, पेपर में पास थींदा। फुल स्टॉप ॾियण वारा फुल पास हूंदा। Should you full stop or believe the stage? ॾिसंदे हुए न ॾिसो, ॿुधंदे हुए न ॿुधो, बाप जो ॿुधायूं उहो ॿुधो, बाप जो ॾिनो अथई उहो ॾिसो त फुल पास थी वेंदो। ऐं पास थियण जी निशानी आहे सदा चढ़ती कला जो अनुभव कंदे हुए सफलता जो सितारा ठही वेंदा। स्लोगन आहे स्व उन्नति करणी आहे त क्वेश्चन करेक्शन ऐं कोटेशन खे त्याग करे पंहिंजो कनेक्शन ठीकु करो। स्व उन्नति करणी आहे त जो बाबा जो चवनि था उहो कंदा हलो। हाँ, काथे काथे कुछ क्वेश्चन आता ठीक है, लेकिन बाबा जो चाहते वो ठीक है। चलो क्वेश्चन करेक्शन और कोटेशन के त्याग करो, कनेक्शन के ठीक रखो। अव्यक्त इशारो अंत समय में पंहिंजी सेफ्टी जे लाइ मनसा शक्ति ही साधन ठहींदी। अंत समय में पंहिंजी सेफ्टी जे लाइ मनसा शक्ति ही साधन ठहींदी। मनसा शक्ति द्वारा ही स्वयं जी अंत सुहानी ठाहिण जे निमित्त ठही सघंदा। उन समय मनसा शक्ति अर्थात श्रेष्ठ संकल्प जी शक्ति हिक सां गॾु लाइन क्लियर बेहद जी सेवा जे लाइ स्वयं जी सेफ्टी जे लाइ मनसा शक्ति ऐं निर्भयता जी शक्ति जमा करो। पंहिंजी बेहद जी सेवाउनि जे लाइ स्वयं जी सेफ्टी जे लाइ बेहद जी सेवाऊं स्वयं जी सेफ्टी जे लाइ मनसा शक्ति ऐं निर्भयता जी शक्ति जमा करो। अच्छा, ओम शांति। बाबा की याद करो।